वरो वरो वारसो वरो वरो वारसो थियो वले जा वारस हणे पी हाई में अवां जी आरस जे पान थियो पारस तो सोन समूरी सिंधड़ी। प्यारा दोस्तों, हिन वक्त असां मिठीअ शहर जे वेझो मेन हाईवे ते मौजूद आहियूं, जिते थर जी हुस्नाक ॾिसी करे दिल इहो चयो त हिते वेही करे कुछ घड़ियूं सुकून सां परसकून माहौल में गुज़ारिजनि। तव्हां सभिनी दोस्तनि खे हिकिड़ी गुज़ारिश आहे त हिन वक़्तु थर खे ज़रूरु ॾिसिजो। थर जी हिन वक़्तु सूंहं हज़ारे सूंहंनि खां बहितर आहे। महिरबानी दोस्तों।